खैरा थाना गड़पोखरी पंचायत जयगढ़ ग्राम वज्राघात चारि बखरा घर नष्ट हो जाइछि। गतकाली अपराह्न हठात वर्षा सहित वज्राघात होइतिला। एही ग्रामर गयाधर सेठींक चारि बखरा समेत लक्षाधिक टंकार संपत्ति नष्ट हो जाइछि। खबर पाई दमकल बाहिनी घटनास्थल में पहुंची निया को आयत्त करथिले। विपन्न परिवार को सरकारी सहायता जगाई देबाकू अंचलवासी दाबी करछन्ति। औपदार शुभ मल्लिक रिपोर्ट ज्योतिप्रभ न्यूज।